केकरा नइखे चाही कि स्वस्थ चमकदार त्वचा होखे, लेकिन त्वचा के प्रकार हमेशा चमकदार त्वचा के बाधा होखेला। चिंता मत करी, हमनी के राउर त्वचा के प्रकार अवूरी सीरम के इस्तेमाल करे खाती कुछ सिफारिश कईनी। तेल वाला त्वचा, जब राउर त्वचा में तेल होखेला त राउर पिंपल्स होखे के संभावना ज्यादा होखेला। सैलिसिलिक एसिड सीरम के इस्तेमाल राउर त्वचा खाती फायदेमंद होखेला, काहें कि एकरा से तेल के निर्माण ना होखेला। सफेद दाग अवूरी करिया दाना कम हो जाला, अवूरी मुहासा कम हो जाला। रूखी त्वचा, यदि राउर त्वचा हर समय सूखल अवूरी खुजली होखेला त एकर मतलब बा कि राउर त्वचा के प्रकार रूखी बा। नारियल तेल, शिया बटर चाहे सेरामाइड सीरम के इस्तेमाल मददगार हो सकिले, काहें कि इ त्वचा से पानी के नुकसान के कम करे में मदद करेला, जवन की सूखापन के कम करेला अवूरी राउर त्वचा के लंबा समय तक नमी राखेला। संवेदनशील त्वचा, यदि धूप के रोशनी में अइला के बाद राउर त्वचा लाल हो जाला, चाहे राउर दाना चाहे चोट लागेला, त राउर त्वचा संवेदनशील बा। नियासिनामाइड सीरम के इस्तेमाल राउर त्वचा के प्रकार खाती मददगार हो सकिले, काहें कि उचित हाइड्रेशन देवेला अवूरी एंटीसेप्टिक गुण के चलते राउर त्वचा के सूजन से बचावेला। एकरा अलावे एंटीऑक्सीडेंट से भरपूर होखेला, जवन की उम्र बढ़े में देरी करेला अवूरी राउर जवान दिखाई देवे में मदद करेला। मुहासा से ग्रस्त त्वचा, हाइपर पिगमेंटेशन अवूरी झुर्री खाती सबसे निमन सीरम जाने खाती अगिला वीडियो देखी।